जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन। ते हंसत का हस जी? एकदम हंसत मजाक उड़ात। रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले बड़े बड़ा प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। बहुत बहुत नहीं बोलत हस। बहुत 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 सारा प्यार है संगवारी हो। और मौसम संगवारी हो देख सकते हो, गर्मी के दिन में पानी गिरत है। ये सब कलयुग में होथे सब चीज, है नहीं तो गर्मी के दिन में मतलब गर्मी रहा है। अब ब्लैक वाटर देखो सामने डहान। जूता पापा, अरे पापा। तो संगवारी हो, आज आप मन के लिए फिर से कलेक्शंस लेके आए हों इयरिंग के और हार सेट वगैरह मन के। तो ओकर अलावा का करबे, वीडियो वीडियो है नहीं, तो का कलेक्शन कलेक्शन ऊपर बनात हस ते ह। अच्छा, काली ब्लॉग बनाए बर नहीं होवे। तो देख, देख, देख। ये आप मन दिखात हूँ फर्स्ट वाले झुमकी। तो संगवारी हो, तो बतात हँव संगवारी मन। कान के अउ हार सेट वगैरह मन दिखाऊँ संगवारी हो करके। अभी बोलत हस तो ते बोलत हस। बताऊँ कहते नहीं सुने जी। हाँ, ले चल। संगवारी मन ला ते इयरिंग और गला के सेट दिखाने वाला है। हाँ। ऐसे ना फाइनल? फाइनल। चल दिखा ता। तो ये देखो संगवारी हो, ये रहे फर्स्ट झुमकी। पहला नंबर के। मल्टी कलर की, multi plus golden plus white. रुक, जूम लेवत हे, जूम, लेट रही जूम। अरे यार, तुम हाँ, हाँ, लेट रही ना, प्रॉपर। बताओ कैसे लगा तेला? एकदम प्यारा से सेट है, ऊपर नीचे वाला नहीं है, हाँ, ज्यादा अप डाउन नहीं है, हल्का से है बस, चैन चैन वाला। लेकिन कस्टमर मंगाए रहिस जी, याद कर। ओकर बाद बाहुबली वाला कान के दिखावत हूँ आप मन ला। एकदम बाहुबली। संगवारी हो, ये देख सकते हो, ये हरे बाहुबली 2। या ये उल्टा फिट हो गए हैगा। सही था। एकदम मस्त लगथे मोला, लेकिन एक चमक जबरदस्त ये तरीके। देखो संगवारी हो, ये हरे बाहुबली कान के। और यार, एकदम यूनिक है एकदम। एक ठा रहिस। रुको, ऐसे पकड़े रहा, पकड़े रहा, ऐसे फोटो लेने दे। ये है थोड़ा ये। हाँ, अब ऐसा, अब देखो संगवारी हो, एकदम चमकदार स्टोन। दूरिया से ऐसे भी ले लेबे। संगवारी हो, एकर एक ठन अउ पीस रहिस हे, जेला आप मन ला दिखा पाते हूँ, ओकर से पहले वो बिक चुके, कस्टमर ले गिस हे, तो ओकर कारण ओला आप मन ला नहीं दिखा पाऊँ। वो पूरा क्रिस्टल मोती में रहिस हे, है ना? और कल ही सामान लान, फिर वो बिक गए। बिक गए, पर ये भी बहुत प्यारा पीस है, एकदम जबरदस्त पीस है झुमकिया। ओकर बाद आ जाथे ये सूट वगैरह मन में पहने के लिए, एरी बड़े वाला। ये भी अच्छा लगा था। निकाल के दिखावे हमर संगवारी मन ला। ये देखो, एला सूट वगैरह मन भी पहन सकते, साड़ी, लाचा, घाघरा, कोनो भी पहन सकते ये वाला में। बहुत जबरदस्त पीस है, एकदम हल्का है, दिखे भले इतना बड़ दिखा रहे, पर एकदम हल्का है यहाँ। कैसे? चल, रीना देवांगन के माध्यम से एक से एक डिजाइन देखे बर तो मिलत है। वाह। घर बैठे। हैं? घर बैठे, बिना फैंसी जाए। ओकर बाद आप मन ले दिखा दे, ये तीन ठो दिखा ले ना। हाँ, हाँ। ओकर बाद आप मन ले दिखात हूँ रेड कलर के झुमका। अरे वाह, ये कहाँ से मिल गए रे तोला? वाह, खरीद के लेकिन अगर ऊपर बस के छोटे दे देना। नहीं तो यही तो अगर क्वालिटी है ना भाई। अच्छा, यही लुक हरे का? यही लुक हरे। एक पतला सा के मस्त झुमकी, एकदम प्यारा लगिस हे। यूनिक। ये है संगवारी हो रेड कलर में झुमकी, मोला बहुत पसंद है इसे। तो का मोला थोड़ी थोड़ा मिल जाही। तो देवे नहीं करत जी, एकदम कैसे हंसी। तो पास झुमका खदान है। संगवारी हो, एकर ना ऐसे वाले बॉक्स में पूरा एक बॉक्स झुमका है, अलग अलग कलर के, हर एक ड्रेस के कलर के। तो मैं बोलता हूँ, यहाँ जो भी नया झुमका देखो तो मोला चाहिए बोलथे। तो कैसे खत्म करूँ? खाए चीज थोड़ी नहीं। तोड़ दे ना। वो। जब तक टूटी नहीं तब तक वो मिले नहीं दूसरा। ओकर बाद आगे से संगवारी। आए तरफ देखो, हमर बेटू और जीविका। का करत हस रे? बता ना रे। खावत हे। ओकर बाद आ जाथे संगवारी हो गोल्डन तीसरा नंबर के, चौथा नंबर के। चौथा है काके? हाँ, वही चल, चौथा नंबर। 1, 2, 3, 4, 5। 1, 2, 3, 4, पांचवा नंबर है। का लिखा है? करिया। कायरा। कायरा। करिया। करिया नहीं लिखा है, कायरा। कायरा, अलाओ। नायरा के बाद कायरा। हाँ। कितना प्यारा पीस है संगवारी हो, ये भी देखो। कायरा। एकदम सस्ता में ये इयरिंग मन एको का महंगा नहीं है। हाँ। कितना का है, बता दे ना। ओनली 100 रुपया की। 100 रुपया? ओकर बाद आप मन ला दिखात हूँ मल्टी के, ये बहुत प्यारा पीस है, देखो आप मन। तो सब ला प्यारा बोलथस यार। संगवारी मन बताही कौन सा प्यारा है। अरे नहीं जी, मतलब मोला जो अच्छा लगता है, हाँ, चल, चल, ओला ते, मतलब तोला जो अच्छा लगता है, ते बोल। हाँ, ये देखो। तो संगवारी हो, ये हरे मस्त एक ना एकदम लेटेस्ट डिजाइन ये लगिस हे कि देखिए, बीच में बड़े झुमके, आजू बाजू छोटे झुमके, ये मस्त डिब्बा से है, एकदम मस्त लगिस हे। मंदिर के घंटी से। बहुत अच्छा लगा था। हाँ, बहुत अच्छा लगा था। एक ये हो गए। ऐसे यूनिक यूनिक देखा जाता, मुझे देखे में अच्छा लगता है। ओकर बाद आ जाथे ब्लैक। Black, black, black suit. अरे वाह, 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 रुक, जूम करन दे। अरे वाह, जबरदस्त, जबरदस्त। जूम करन, जबरदस्त लगिस हे। लेकिन जूम करन तो पीछे में ब्लर हो जाता है। यही तो कैमरा क्वालिटी है। कैसे? रुक ना रे, धीरे धीरे दिखाबो रे संगवारी मन ला, इकट्ठा दिखा देबो, काला समझ एक संग खोल के एक हम दिखा दूं बोला थे। यानी कोई है ना। अच्छा, तो संगवारी हो, ये कितना नंबर के हरे? नहीं पता, अब मैं भुला। हाँ, चल, जो भी है। एक बाद नेक्स्ट ये हरे संगवारी हो, देख सकते हो, जूम करन दे ला भी। ये जूम, जबरदस्त। हल्का है वाकई में, देखा? भारी जैसे भले दिखत पर हल्का है एकदम। एक ये वाला हो गई संगवारी हो, ठीक। ऐसे ही करा दो उसी में। तो संगवारी हो, जितना भी दिखात हे कलेक्शन है, 150 के सब नीचे है, है ना? हाँ, पूरा नीचे। 150 पूरा नीचे सब। 140 के नीचे है। 140 से भी नीचे आप सोच सकते हो। ये नहीं है भाई, ये नहीं है भाई। हाँ, मतलब ओकर छोड़, बाहुबली बस के छोड़। बाहुबली छोड़, फिर गजब हो जाएगा, फिर आएगा कस्टमर। ओकर तो बस चैन बस मिलथे उतना में है। अरे यार, ये तो अटके है जी, झिल्ली में अटके है। ये देखो हमारी। ये भी अच्छा डिजाइन है। ये भी सिल्वर कलर में है, मस्त एकदम फुल चमक है वो। अरे, कहाँ से मिल गए ये वाले? अंगूठी। संगवारी हो, देखो, तो दुकान के सामान किस प्रकार से करत रही गए हो। दुकान के सामान ला कैसे ये करथे नुकसान। चलो जल्दी कर जी, जल्दी कर, खाना पूरा अंगूठी के डिब्बा तोड़ दे। संगवारी हो, ये देखो, ये हरे एडी के नेकलेस। अब तो इयरिंग खत्म। इयरिंग और बहुत सारा हवे, लेकिन वो बाकी नहीं देखा था, बाकी दो अउ लगा के रखे हो ना, वो तरफ वो लगा के रखे हो अभी। अब ये मला दिखा देती हूँ, इतना काफी है। हाँ, तो ये है मल्टी कलर में, एकदम फीका कलर, पिस्ता कलर हरे, जितना भी है ओकर कलर मन के दे हैं। एडी। तो एमा ना मात्र वो नहीं दे है, बिंदिया, बिंदिया बस नहीं दे है और कान वगैरह मन के दे है। ठीक, ये फर्स्ट, ये आ जाथे पतला से चैन में संगवारी हो। ये कलर मन अभी बहुत चलत हे एडी वाले में, है नी? सेकंड। और एकर कान मस्त छोटे छोटे से दे हुए, गर्ल्स मन के लिए बहुत प्रॉफिट चीज है ये तो। प्रॉफिट नहीं रे, बेस्ट, मतलब लुकिंग वाला। हाँ, प्रॉफिट भी यही ना कि मतलब जो गर्ल्स मन पहन सकते हैं, हैवी नहीं पहने ना हमन। ये वाला, ये दोनों सेम है ना? नहीं, एकदम थोड़ा सा डिफरेंस है। हाँ। है नी? एक ये वाला है संगवारी, कलर बस सेम मिली, डिजाइन सब अलग मिली। ठीक, ये वाला सबसे बेस्ट पीस, एला निकाल के देखो। ये मत बोलो, तोला जो पसंद आथे वही चलते निकाल के दिखा देखो। करो। ये देखो। अब अच्छा लगा थे भी। चिपक के। ओकर बाद आ जाथे सिल्वर कलर के। ये देख सकथो अपन, मस्त पतला पतला से पूरा एडी के वर्क हो गया। शान में सूरज एक स्टोन थोड़ा अलग टाइप की स्टोन है। हाँ, लंबा लंबा। आधा सूरज भगवान निकले हैं, चांद, आधा चांद। ये एक ये वाला, ओकर बाद फिर आ जाथे ये सबसे अच्छा लगथे। हाँ, ये महू ला अच्छा लगथे। अच्छा लगा वाकई में। एक तरफा पीसे है, दिखा। ये लगा गंवा डाले थे। ये कितना नंबर के? नहीं पता। जीके का तो पेपर हो गए। संगवारी हो, देखो कैसे बोले। तो ये बता, तो पेपर कैसे बनिस? हाँ? बुरा। चलो जी, दिखा। पहले बार कोई सच बोलिस रे, ऐसा अपन पेपर ला सब कोई अच्छा ही बोलथे। बहुत अच्छा बने करके बोलथे। नहीं तो पेपर हो गए ना पूरा, तब बोलबेच करही अब। पिटाई खाती घर में। एक ये वाला है संगवारी हो गोल्डन के। अच्छा, देखा ना, देखा था। ए दे। क्वालिटी वाले देखा है। ओहो। क्वालिटी बोले तो मतलब कि एकदम प्रॉपर डिजाइन दिखना चाहिए। ये लो, प्रॉपर डिजाइन। मतलब क्वालिटी वाले वीडियो बनना चाहिए बोला था। हाँ। तो ये आ जाथे संगवारी हो गोल्डन के पतला से चैन है, साथ ही साथ गोल्डन हो हरे, एडी हरे। एडी वाले गोल्डन था जी। रोज गोल्डन बोलथे ओला। गोल्डन। ये पतला से चैन, सिर्फ गला में इसे एक ठो चैन बस रही, बस सिंपल। ये सबसे बेस्ट चीज है। हाँ। है ना? हाँ। ओकर बाद आ जाथे ये वाले पीस संगवारी हो। ठीक है। Yes, yes. ओकर बाद आ जाथे मोर पति देव के फेवरेट नौलखिया हीरा हार, मोर पति देव के। एला मैं चॉइस करे ना। एला तहीं चॉइस करके ला हस। देखबे, सबसे पहले यही बिकही। देखते हैं। अब ओकर बाद आप मोला दिखा दिखा दे ना, त तें हा का देखत हस? नहीं, कहाँ के? डायमंड के हार। ओ। एक नंबर हे ये तो। मोर शादी में काबर नहीं लाए हस ते इसने सगाई में? सगाई? हाँ। हाँ, सगाई कहाँ करे हैं? तो नहीं करे तबो नीक ला लाथे। अब बोल ना, ठीक है। नंबर। तो संगवारी, ये बहुत ज्यादा सुंदर ये वाला सेट है। एक तो नहीं रह सकत, पर अगर आप मोला दिखाते तो, बट वो नहीं है अभी तो फिलहाल। आप मन बताओ, पर ये वाला कैसे लगत है? जस्ट लुकिंग this, wow. और क्या कहते हैं? आगे पीछे। So beautiful, so beautiful. So beautiful, so very great. हाँ? क्या? जस्ट लुकिंग this, wow. तो संगवारी हो, ये वाले वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला अच्छा लगिस नहीं तो संगवारी हो, ये वाले जो कलेक्शन है बस अतने दूर तक रखत हूँ। और आप मन ला एक बार फिर बता देता हूँ, हर वीडियो में आप मन ला बार बार बताता हूँ संगवारी हो कि मोर दुकान के एड्रेस है कैलाश नगर शीतला मंदिर के जस्ट नीचे। ओमे रहूँ तन आप मन वैभव फैंसी करके गूगल लोकेशन में सर्च मार लूँ, पूरा यहाँ तक पहुँचा के छोड़ही गूगल लोकेशन तहन, ठीक है। हाँ, सीधा दुकान के अंदर घुसा। दुकान के अंदर घुसा ली त रीना देवांगन दिख जी आप मन ला, ठीक है। तो फिर से मिलबो संगवारी हो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।